शेतकऱ्याचा आधुनिक पॉली हाऊस पानमळा खडकलाट येथे प्रथमच पॉली हाऊस मध्ये लावून शेतकऱ्यांनी बोरगले बंधू यांचा आदर्श घेण्याची गरज। चिक्कोडी तालुक्यातील खडकलाट हे गाव अनेक कारणांनी प्रसिद्ध आहे, त्यापैकी एक म्हणजे येथील खाऊच्या पानांची मळे। पूर्वी येथे मोठ्या प्रमाणात पानमळे होते, पण कालांतराने पानमळे कमी होत गेले। आज आधुनिक युगात आधुनिक शेती करीत येथील बोरगले बंधूंनी आधुनिक पद्धतीने पॉली हाऊस मध्ये पानमळा उभारून सर्व शेतकऱ्यांच्या समोर आदर्श निर्माण केला आहे। खडकलाट येथील अल्लाप्पा इराप्पा बोरगले, दर्याप्पा इराप्पा बोरगले आणि सुरेश इराप्पा बोरगले यांनी खडकलाटेत प्रथम आधुनिक पॉली हाऊस मध्ये पानमळ्याची लावण केली आहे। खडकलाट येथील प्रत्येक शेतकऱ्यांचा संबंध पानमळ्याशी येत असतो। पूर्वी प्रत्येकाचे पानमळे असायचे, पण वातावरणातील बदल, निसर्गाचा लहरीपणा, व्यापाऱ्याची मनमानी आणि आताच्या शेतकऱ्यांची मानसिकता यामुळे पानमळे कमी झाले आहेत। या भागात खडकलाट, शिरगाव, गिरगाव, शिरगाववाडी, जैनापूर, चिक्कोडी, नेज, नागराळ आदी गावात मोठ्या प्रमाणात पानमळे होते। येथून सर्व पाने मुंबई, गुजरात, चांदवड, नाशिक, पुणे आदींसह संपूर्ण देशात जात होते। आठवड्यातून 3 वेळा ट्रक भरून पानाची डाग व्यापारासाठी बाहेर जात होते, पण पानमळ्यांना पोषक वातावरण न मिळाल्याने पानमळे कमी झाले। या सर्व समस्यावर पर्याय म्हणून पॉली हाऊस मधील पानमळे हेच योग्य पर्याय आहे। त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करून बोरगले यांनी 10 गुंठे शेतात 10 चिऱ्यांसाठी पानमळा लावण केले आहेत। यासाठी पॉली हाऊस निर्माण करण्यासाठी तब्बल 10 लाख रुपये खर्च करण्यात आले असून 10 गुंठ्याच्या लावणीसाठी 1.5 लाख रुपये खर्च करण्यात आले आहे। पॉली हाऊसच्या निर्मितीला शासनाकडून 50% सबसिडी मिळाली आहे, तर तब्बल 6.5 लाख रुपये खर्चून पानमळ्याची लावण करण्यात आली आहे। या पानमळ्यातून चांगल्या प्रकारे उत्पन्न देखील मिळत आहे। पॉली हाऊस मधील पानमळ्यात चांगल्या प्रकारे पानाचे उत्पन्न होत आहे। पिवळी पिवळी पाने, नाजूक नाजूक कोवळी पाने उत्पादित होत आहेत। बाहेरील पानमळ्यात फाफडा, कळी आणि बजेरा अशी पाने उत्पन्न होतात, पण पॉली हाऊस मधील पानमळ्यात फक्त बजेरा पानांचेच उत्पादन होते। बोरगले यांच्या 10 गुंठ्यातून 15 दिवसाला 100 डब्यांची उत्पादित होते, तर प्रत्येक महिन्याला 2 वेळा तोड करण्यात येते। यातून चांगले उत्पन्न तर मिळतेच, शिवाय निसर्गाचा लहरीपणा आणि पावसाचा अतिरेक यामुळे पानमळ्याला पाणी लागण्याचा प्रकार संपूर्णतः बंद होतो। यामुळे खडकलाट तसेच या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी या पॉली हाऊसचा उपयोग करून पानमळ्याची लावण केल्यास नक्कीच फायदा होणार आहे। त्यामुळे यासाठी शेतकरी वर्गाने विचार करण्यात हरकत नाही। बोरगले यांना भीमा उदगट्टी आणि बसवराज मगदूम शिरगाव यांचे मार्गदर्शन मिळाले आहे। हे आपल्या ICBC विशेष बातमीसाठी खडकलाट येथून सुनील तराळ यांनी आपल्यासाठी ही केलेली एक नवीन शोध। तोटा एट चिरे मेडिदिर नीवि ಹತ್ತು ಗುಂಟೆ ಈ ಚಿರೆ ಮ್ಯಾಗ ಏನ್ರಿ ಇದು ಮೋಜನೆ ಆಗ್ತಲ್ಲ ಎಷ್ಟು ಚಿರೆ ಆಗ್ತಿತ್ತು ಇದು ಹತ್ತು ಗುಂಟೆ ರೀ ಹತ್ತು ಚಿರೆ ಆಗ್ತೇನ್ರಿ ಈಗ ಇದು ಪಾಲಿ ಹೌಸ್ದಾಗ ನೀವು ಖಡಕ್ಲಾಡದಾಗ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಮಾಡಿದಿರಿ ಇತ್ರಾಗ ಇದು ಹೊರಗಿನ ತೋಟ ಈ ತೋಟದಾಗ ಏನ್ ಫರಕ್ ಐತ್ರಿ ಈಗ ಇತ್ರಾಗ ಜಮೀನ್ ಆಸಮಾನ್ ಫರಕ್ ಐತ್ರಿ ಮತ್ತ ಇತ್ರಾಗ ಈ ತೋಟದಾಗ ಏನೈತ್ರಿ ನೀರ್ ಹತ್ತಲ್ರಿ ಮತ್ತೊಂದ್ ಹೆಂಗ್ರಿ ಬೆಳಿ ಬಿ ಚಲೋ ಬರ್ತೈತಿ ಇತ್ರಾಗ ಪಾಲಿ ಹೌಸ್ದಾಗ ಮತ್ತ ಎಲಿ ಚಲೋ ಮಾರ್ತೈತಿ ಎಲಿ ಚಲೋ ಈಗ ಯಾನ್ ತರ ಐತ್ರಿ ಎಲಿಗೆ ಈಗ ಎಲಿಗೆ ನಮ್ಗ ಲಾಕ್ಡೌನ್ ಕಿತ ಪೈಲಾರಿ 3100 ಹಿಡ್ಕೊಂಡು 2500 2600 2700 ಎಲಿ ಮಾರಿದಾರ ಡಪ್ಪೆ 3000 ಮಾಪ್ ಈಗ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಈಗ ಏನ್ ಲಾಕ್ಡೌನ್ ಆದಂದ ಏನ್ ಅಷ್ಟ ದರ ಇಲ್ರಿ ದರ ಇಲ್ಲ ಕರೆ ಎಲಿ ಶೈನಿಂಗ್ ಬರ್ತೈತಿ ಈಗ ಹೊರಗಿನ ತೋಟದಾಗ ಈ ತೋಟದಾಗ ಉತ್ಪಾದನದಾಗ ಏನ್ ಫರ್ಕ್ ಬೀಳ್ತೈತಿ ಹೆಚ್ಚ ಬೀಳ್ತೈತಿ ಅಲ್ರಿ ಅಂದಾಜ್ ಎಷ್ಟು ಖರ್ಚು ಡಬಲ್ ಉತ್ಪಾದನ ಈಗ ಪಾಲಿ ಹೌಸ್ ಹತ್ತು ಗುಂಟೆ ಎಷ್ಟು ಖರ್ಚು ಬತ್ರಿ 10 ಲಕ್ಷ ಸಬ್ಸಿಡಿ 50% ಆಗಿದೆ 50% ಸಬ್ಸಿಡಿ ಐತಿ ಮತ್ತ ಇದು ನಮ್ಗ ತೋಟ ಹಾಕಬೇಕಾದ್ರ ರೀ ಅದೊಂದ 1 ಲಕ್ಷ ತನಕ ಖರ್ಚು ಬರ್ತದೆ ಮಹತ್ವದಂದ್ರೆ ಹೆಂಗ್ರಿ ವಾಮಿ ತೋಟ ಎಳಿತಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿಲ್ಲಂದ್ರೆ ಪೈಲ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿದ್ದ ಪ್ರಮಾಣ 18 ವರ್ಷ ತನಕ ನಮ್ಮ ಖಡಕ್ಲಾಡದಾಗ ತೋಟಗಳಿದ್ದು ಈಗ ಅಷ್ಟು ನಿತ್ತು ಹಿಂಗ ಅನಿಸ್ತಿತ್ತು ನಿಮ್ಗೆ ಒಂದ್ 4-5 ವರ್ಷ ತನಕ ಬರ್ಬೋದಲ್ರಿ
ಇದ್ರಾಗ ಮೇವು ಬರುದಿಲ್ಲ ಮೇವು ಬರುಲ್ ಖರಿ ಇದ್ರಾಗ ಉತ್ಪಾದನೆ ಹೆಚ್ಚಾಗತಿ ಉತ್ಪಾದನೆ ಹೆಚ್ಚಾಗತಿದ್ರೆ ಏನ್ ಐತ್ ನೋಡ್ರಿ ಇದ ನೀವು ಲಾಗುಡಿ ಎಲ್ಲ ಐತ್ರಿ ಇದೆಲ್ಲ ಡೈರೆಕ್ಟ್ ಬಳ್ಳಿಗೆ ಬಳ್ಳಿಗೆ ಹೋಗಿ ಗಿಡ ಇಲ್ರಿ ಎಲ್ಲ ಕಟ್ಟಿಗೆ ಐತ್ರಿ ಕಟ್ಟಿಗೆ ಉತ್ಪಾದನೆ ಅಂದ್ರೆ ಇದ ಔಷಧ ಕಮ್ಮಿ ರೀ ಉತ್ಪಾದನೆ ಹೆಚ್ಚು ಉತ್ಪಾದನೆ ಹೆಚ್ಚು ಲಾಗುಡಿ ಕಮ್ಮಿ ರೀ ಅಂದ್ರೆ ಈಗ ಈ ಖಡಕಲಾಡ್ ಭಾಗ ಆಗ್ಲಿ ನಮ್ ಶಿರಗಾವ್ ಶಿರಗಾವ್ ವಾಡಿ ಭಾಗ ಆಗ್ಲಿ ಈಗ ಪೈಲಾದ ಅಂದ್ರೆ ಈ ತೋಟ ದುಸ್ಕನ್ ಭಾಳ ಆಗಾಕತ್ತಿತ್ತನ್ನ ಮಂದಿ ತೋಟ ಮಾಡೋದು ಬಂದ್ ಮಾಡಿರ ನಿಮ್ಮ ಅನ್ನೋದ್ ಪತ್ಲೆ ಈ ಪಾಲಿ ಹೌಸ್ ದಾಗ ಹೆಚ್ಚು ಇನ್ಕಮ್ ಆಗ್ತಿ ಎಲ್ಲಾರು ಮಾಡ್ಬೇಕು ಅನ್ನೋದೊಂದ್ ನಿಮ್ಗ ಇಚ್ಛೆ ಮಾಡ್ಲಿ ನಮ್ಮ ಊರದ ಹೆಸರು ಬರ್ಲಿ ಮುಂದ ಚಲೋ ಉತ್ಪಾದನ ಚಲೋ ಬರ್ಬೇಕು ಮತ್ ಪಾಲಿ ಹೌಸ್ ಹೆಚ್ಚಾದ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಊರಾಗ ಒಂದ್ ಇದ್ ಬರ್ತೈತ್ರಿ ಅಂದ್ರೆ ವ್ಯಾಲ್ಯೂ ಬರ್ತೈತಿ ಆಯ್ತು ಥ್ಯಾಂಕ್ ಯು.